पीपली में जो यो कांड होया है, अन्नदाता का रिमांड होया है। अरे पीपली में जो यो कांड होया है, अन्नदाता का रिमांड होया है। हे भगवान, जब तू किते जीवे जागे है ना, तो ये राजगद्दी पे बैठे ना, इन्हें एक बै किसान बना दे। जो ये राजगद्दी पे बैठे ना, इन्हें एक बै किसान बना दे। अरे ढोल के ढोल सरकार की रात में इसने ओज दिए, अर दया कोन्या आई, फिर भी किसानां पे बोझ दिए। अरे टूटी जुत्ती, पाट्या कुर्ता, मैली धोती अर आटण पड़ रही हाथां में। जिनने रोटी दी थी, उनकी घेटी काटे, अंग्रेज आली नीति अपना रहे हैं। अर ये सत्ता में बैठे हैं ना, ये जमींदारां का फद्दू बना रहे हैं। जो ये सत्ता में बैठे हैं ना, ये जमींदारां का फद्दू बना रहे हैं। किसान की मर है चौगरदू ती, कि वा क्यूकर है कि इसने अपनी फसल भी बचाणी है अर इसने अपनी नस्ल भी बचाणी है। साथ निभाणिया मिले नहीं, सारे पैर खींचणिये फेटे हैं। किसान पे लठ चलावें, वे किसानां के बेटे हैं। किसान पे लठ चलावें, वे किसानां के बेटे हैं। ना किसे का दुश्मन अर ना किसे का सागी, मैं सूं थारा अपणा विक्की बैरागी। थम देखण लाग रहे सो जबरदस्त हरियाणा, अर देख्या थमने काल आली महाभारत का सीन भी होगा जो कुरुक्षेत्र में होया था। एक बार फेर जब किसानां पे लाठी चार्ज करया गया था पुलिस का और सरकार के आदेशां पे, तो उस काल आली महाभारत का किस्सा आज हरियाणा की एक एक जुबान पे सै। और उस किस्से ने लेके आज एक भाई ते फेटे हां, नाम है रजनीश। रजनीश पेशे ते कवि भी हैं और किसान भी हैं, किसान के बेटे हैं। तो इस किसान के बेटे ने उस काल आले पूरे घटनाक्रम पे के लिख राख्या है, वो थमने रजनीश की जुबानी सुनवावांगे। सबसे पहले तो रजनीश, स्वागत सै तेरा जबरदस्त हरियाणा में भाई। विक्की, बहुत बहुत धन्यवाद और जबरदस्त हरियाणा के सभी दर्शकों को हाथ जोड़ के नमस्कार करता हूँ, प्रणाम करता हूँ। तो रजनीश, किसान है तू भी, लिखे भी सै, लेखनी में तेरी में भी जादू होगा कुछ ना कुछ। तो काल का यो पूरा घटनाक्रम जो देख्या सै, हाँ। इस पे तने के रचना लिख राखी सै, एक बार वा सुना दे। देखो, तीन बार तो इस सरकार ने हरियाणा पहले जला दिया है, बिल्कुल राख कर दिया है। काफ़ी साल पीछे हमारा हरियाणा चला गया है। उसी के कड़ी को जोड़ते हुए इन्होंने फिर अपनी जो राजनीति वो दोहराई है, भाईचारे को ख़राब करने की जो भी है, उसके ऊपर एक छोटी सी कविता किस प्रकार से कि सीधा थाली में मिल जावे, के सीधा थाली में मिल जावे तो बकवाद भावे हैं। के सीधा थाली में मिल जावे तो बकवाद भावे हैं। वे के जाणे किसानां का दुख, दर्द, कर्ज, कर्म, किस्मत अर मेहनत। रे वे के जाणे किसानां का दुख, दर्द, कर्ज, कर्म, किस्मत अर मेहनत। रे वे एसी आले हॉल में बैठ के कानून बनावे हैं। रे वे एसी आले एक रूम में, हॉल में बैठ के कानून बनावे हैं। पीपली में जो यो कांड होया है, अन्नदाता का रिमांड होया है। अरे पीपली में जो यो कांड होया है, अन्नदाता का रिमांड होया है। ए किसान उठ अर लड़ तू अपणे हकां की लड़ाई। ए किसान उठ अर लड़ तू अपणे हकां की लड़ाई। कोन्या दबता तू किसे तै, तू यो एक ऐलान चला दे। कोन्या दबता तू किसे तै, तू एक यो ऐलान चला दे। अर भगवान जै किते मेरी सुणे है ना, तो इन राजगद्दी में बैठे ना, इन्हें एक बै किसान बना दे। जो ये राजगद्दी बैठे ना, इन्हें जो कुर्सी आले, सत्ता आले हैं, इन्हें एक बै किसान बना दे। इन्हें एक बै तू किसान बना दे। फसल थारी मांग ली दान में, इब धरती खाणा चाहवे हैं। फसल थारी मांग ली दान में, इब धरती खाणा चाहवे हैं। दान जो कोरोना पे 5-5 किलो मांगे था, वो आवेगी, वा बात भी आवेगी, वा बात भी आवेगी। थोड़ी सी शांति रखो, वा बात भी पूरी तरीके ते बताऊंगा। फसल थारी ली मांग, इब धरती भी खाणा चाहवे हैं। अरे वे के जाणे किसानां का दुख, दर्द, कर्ज, कर्म, किस्मत अर किसानां की मेहनत। अरे वे एसी आले हॉल में बैठ के कानून बनावे हैं। वे एसी आले हॉल में बैठ के कानून बनावे हैं। रे और अब वो कोरोना की मैं जो बता रहा था कि कोरोना आया, आया कोरोना पड़्या अकाल, नाज कर्जे में मांग्या है। आया कोरोना पड़्या अकाल, नाज कर्जे में मांग्या सै, अर किसान की छाती चौड़ी होगी, रे यो कर्ज नहीं, यो फर्ज मांग्या है। किसान की छाती चौड़ी होगी के यो कर्ज नहीं, फर्ज मांग्या है। अरे ढोल के ढोल सरकार की रात में इसने ओज दिए, अरे ढोल के ढोल सरकार की रात में इसने ओज दिए, अर दया कोन्या आई, फिर भी किसानां पे बोझ दिए। दया कोन्या आई, फिर भी किसानां पे बोझ दिया। अर वे बोझ के दिए, वे सुणो, वे सुणो, खाद, बीज, पेट्रोल, डीजल के रेट इनने बढ़ा दिए। खाद, बीज, पेट्रोल, डीजल के रेट इनने बढ़ा दिए। यूरिया, डीएपी खाद के कट्टा पर वेट इनने घटा दिए। रेट तो बढ़ा दिए अर वेट घटा दिए। सब तै बोदा जमींदार फंस्या, उसका खून नै ये खावै सै। अरे वे के जाणे किसानां का दुख, दर्द, कर्ज, कर्म, किस्मत अर किसानां की मेहनत। रे वे एसी आले हॉल में बैठ के कानून बनावे हैं, वे एसी आले हॉल में बैठ के कानून बनावे हैं। अरे टूटी जुत्ती, पाट्या कुर्ता, मैली धोती अर आटण पड़ रही हाथां में। रे किसान का हुलिया सै एक। हाँ। रे टूटी जुत्ती, पाट्या कुड़ता अर मैली धोती, आटण पड़ रही हाथां में। अन्नदाता के बाळक भूखे, सोचो क्यूकर जीवैं हैं हालातां में। पेट मोस कै सो ज्या सै, ना फर्क पड़ता इन्नै बातां में। इनकी कीमती वोट भी लूट ले ज्या सै रे वे नेता आके, अर दखा के नकली आंसू अर नकली जज्बातां नै। रे इनकी वोट नै भी लूट ले जावै सै नकली आंसू अर जज्बातां में। मंडी में लुट पिट के बस आंख्यां में पाणी रह जावै सै। मंडी में लुट पिट जावै अर आंख्यां में पाणी रह जावै सै। रे वे के जाणै किसानां का दुख दर्द, कर्ज, कर्म, किस्मत अर मेहनत। रे वे एसी आळे हॉल में बैठ के कानून बणावै सै, वे एसी आळे हॉल में बैठ के कानून बणावै सै। इब किसान की मर है चौगरदू ती कि वा क्यूकर है कि इसनै अपणी फसल भी बचाणी है अर इसनै अपणी नस्ल भी बचाणी है। क्यों? क्योंकि कल जो वे लठ लिए खड़े थे ना किसानां के आगे, वे और कोई कोन्या, वे किसानां के बेटे हैं। किसानां के बेटे सैनिक हैं, और वे सैनिक बॉर्डर के ऊपर भी मरे हैं, उरै भी मरे हैं, और उनका बाबू भी मर लिया। तो किसानां की मर है चौगरदू ती क्यूकर है कि पक्ष विपक्ष जितने खड़े, सारे एक थाली के चट्टे बट्टे, कोई काम नहीं आवैगा। सारे अपनी राजनीति पक्ष और विपक्ष सारे राजनीति चमकाण। राजनीति चमकावेंगे सारे अपनी, के पक्ष और विपक्ष जितने भी हैं, सारे एक थाली के चट्टे बट्टे हैं। साथ निभाणिया मिले कोन्या, सारे पैर खींचणिए फेटे हैं। कोई असली जमींदार आगे बढ़ता होगा ना, नेता उसनै पकड़ के खींच लेंगे और खुद बोल लेंगे। या बात ध्यान तै सुणियो कि पक्ष और विपक्ष जितने भी हैं, सारे एक थाली के चट्टे बट्टे हैं, साथ निभाणिया मिले नहीं, सारे पैर खींचणिए फेटे हैं। किसान पे लठ चलावें, वे किसानां के बेटे हैं। किसान पे लठ चलावें, वे किसानां के बेटे हैं। एक तो स्याणे हो जाओ, इब किसानां तै मैं बात कहना चाहूँ कि एक तो स्याणे हो जाओ और अपणे पराए की करो पछाण। एक तो स्याणे हो जाओ, अपणे पराए की करो पछाण। खुद की लड़ाई खुद लड़नी सै, इब मन में ल्यो या ठाण। किसानां तै मैं बात कहना चाहूँ हूँ कि एक तो स्याणे हो जाओ, अपणे पराए की करो पछाण, खुद की लड़ाई खुद लड़नी सै, मन में ल्यो या ठाण। अर रजनीश तोमर देख हालातां नै, आंख्यां में पाणी आवै सै। रे वे के जाणै किसानां का दुख दर्द, कर्ज, कर्म, किस्मत अर किसानां की मेहनत। रे वे एसी आळे हॉल में बैठ के कानून बणावै सै, लोकतंत्र की हत्या करके लठतंत्र चला रहे हैं। अच्छा, लठतंत्र, काल आळा। काल आळा। लोकतंत्र की हत्या करके लठतंत्र चला रहे हैं, कोरोना की आड़ में बैठ के काला कानून बना रहे हैं। जो ये एमएसपी, जो आप जानते होगे, जो भी तीन काले कानून लागू करने की कोशिश, अध्यादेश जो एक लागू करने की कोशिश कर रही है सरकार, अंग्रेजों के टाइम में भी ऐसा ही होता था। क्या होता था कि लोकतंत्र की हत्या करके लठतंत्र चला रहे हैं, लोकतंत्र की हत्या करके लठतंत्र चला रहे हैं, कोरोना की आड़ में कानून काला बना रहे हैं। जिननै रोटी दी थी उनकी घेटी काटैं, अंग्रेजां आळी नीति अपना रहे हैं। अर ये सत्ता में बैठे हैं ना, ये जमींदारां का फद्दू बना रहे हैं। जो ये सत्ता में बैठे हैं ना, ये जमींदारां का फद्दू बना रहे हैं। किसान तेरी लड़ाई, ए किसान तेरी लड़ाई इन गद्दारां गेल है, इननै सत्ता तै बाहर भजा दे। पीपली में जो यो कांड होया है, अन्नदाता का रिमांड होया है, ए किसान तू उठ अर लड़ अपणे हक्कां की लड़ाई। कोन्या दबता तू किसे तै, एक यो ऐलान बणा दे। कोन्या दबता तू किसे तै, यो ऐलान बणा दे। हे भगवान, जब तू किते जीवै जागै है ना, तो ये राजगद्दी पे बैठे ना, इन्नै एक बै किसान बणा दे। जो ये राजगद्दी पे बैठे ना, इन्नै एक बै किसान बणा दे। बहुत बहुत धन्यवाद। कुर्सी आळां नै एक बै किसान बणा दे। तो या कविता थमनै सुणी एक किसान के बेटे की, कि काल जो हरियाणा के कुरुक्षेत्र पीपली में जो कांड होया सै, कि पुलिस नै किसानां पै किस तरियां लाठी चार्ज करा सै, जो किसान अपणे हक की लड़ाई खातर इकट्ठा हो रहे थे, शांतिपूर्वक एक रैली का आयोजन करना था और उन पर लाठी चार्ज होया है। उस लाठी चार्ज पे एक किसान के बेटे की कलम तै लिकड़ी हुई या कविता थमनै सुणी सै कि हे भगवान, जै तू किते जीवै जागै सै, तो इन कुर्सी पे बैठणियां नै एक बै किसान बणा दे। फेर इन्नै बेरा पाटै कि असली किसान की जिंदगी के हो सै, क्योंकि कुर्सी पे बैठ के, एसी में बैठ के कानून तो बणा सकै हैं, पर आड़ै डोल कोन्या खींची जाती। वो खींचण खातर बहुत घणा दुख दर्द सहणा पड़ै सै। तो या थी कविता भाई रजनीश तोमर की, और थम देखते रहियो जबरदस्त हरियाणा। इस वीडियो नै लाइक शेयर कर दियो, यूट्यूब पे सब्सक्राइब कर लियो। कैमरे के पीछे है अनिल गर्ग। राम राम।